आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। भारत ते श्रीलंका ने 40 ब'रें बाद अज्ज भारत दे नागापत्तनम ते श्रीलंका दे कांकेसंतुरई बश्कार फेरी सेवा शुरू कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मुंबई च अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति दे 141मीं सत्र दा उद्घाटन करङन। ऑपरेशन अजय तैह्त 235 भारतीयें गी लेइयै दूई डुआरी अज्ज बडलै इस्राइल थमां नमीं दिल्ली पुज्जी। अमरीकी विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदा आखना ऐ जे इस्राइल दी कार्रवाई कुसै प्रतिक्रिया च नेईं, सगुआं आत्मरक्षा लेई कीती जा'रदी कार्रवाई ऐ। ते आईसीसी विश्व कप च एल्लै भारत ते पाकिस्तान बश्कार गुजरात दे अहमदाबाद च बड़ा दिलचस्प मुकाबला चला करदा ऐ। पैह्ले खेढदे होई पाकिस्तान ने भारत गी जित्त लेई 192 रन्स दा लक्ष्य दित्ता ऐ। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत ते श्रीलंका अपने कूटनीतिक ते आर्थिक सरबंधें गी नमें आयाम देआ करदे न। एह् गल्ल उ'नें अज्ज भारत दे नागापत्तनम ते श्रीलंका दे कांकेसंतुरई बश्कार 40 ब'रें परैंत अज्जै थमां फ्ही शुरू होआ'रदी फेरी सेवा दे उद्घाटन दे मौके पर अपने वीडियो संदेश च आखी। मोदी होरें आखेआ जे दौनें मुल्खें दा सांस्कृतिक इतिहास बड़ा पराना ऐ ते नागापत्तनम ते कांकेसंतुरई बश्कार यात्री किश्ती सेवा दी शुरुआत इसी मजबूत करने दी दिशा च इक म्हत्तवपूर्ण पड़ांऽ ऐ। बंदरगाहें ते जलमार्गें सनें आयुष मैह्कमे दे केंद्री मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें इस सेवा गी झंडी दस्सियै रवाना कीता। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें बी वर्चुअल तरीके कन्नै इस कार्यक्रम च हिस्सा लैता। इस सेवा दे राहें श्रीलंका दे कांकेसंतुरई तगर पुज्जने च छड़ा 3 घंटे दा समां लग्गोग। इस मौके पर बोलदे होई मोदी होरें आखेआ जे नागापत्तनम ते आले-दुआले दे शैह्र केईं सदियें थमां समुंदरी बपार लेई मशहूर रेह् न ते ऐतिहासिक पुम्पुहार बंदरगाह दी चर्चा प्राचीन तमिल इतिहास च बी होंदी ऐ। इस मौके पर बोलदे होई विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे एह् दौनें मुल्खें दे लोकें दा सुखना हा जेह्ड़ा अज्ज पूरा होई गेआ ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी होरें इस सुखने गी सच्च करी दस्सेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मुंबई च अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति दे 141में सत्र दा उद्घाटन करङन। उद्घाटन समारोह च अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति दे अध्यक्ष थॉमस बाक ते होर दूए सदस्य, केईं नामी खडारी ते भारतीय ओलंपिक संघ सनें बक्ख-बक्ख खेड्ड संघें दे प्रतिनिधि शामल होङन। इस आयोजन शा पैह्ले अज्ज केंद्री सूचना ते प्रसारण ते खेड्डें ते युवा मामलें दे मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें मुंबई च अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति कन्नै जुड़े दे केईं प्रमुख खडारियें ते प्रतिनिधियें कन्नै दपक्खी बैठकां कीतियां। एह् बैठकां भारतीय एथलीटें दी सेह्त ते प्रदर्शन च सुधार लेई खेड्ड विज्ञान ते चिकित्सा च म्हारत सांझी करने, सिखलाई दे तौर तरीकें ते उपकरणें च नमियें काढें ते खेड्डें च डिजिटल कोचिंग पर केंद्रित हियां। ठाकुर होरें गलाया जे एह् सब्भै बैठकां सार्थक रेहियां न। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला होरें अज्ज पी20 दी अध्यक्षता ब्राजील गी सौंपी दित्ती। श्री बिरला होरें ब्राजील दे चैंबर ऑफ डिप्यूटीज दे अध्यक्ष Arthur scissor Pereira D Lira होरें गी अध्यक्षता सौंपी। यशोभूमि च नौमें जी20 संसदीय पीठासीन अध्यक्षें दी बैठक च पी20 दे अखीरी ध्याड़े एह् अध्यक्षता सौंपी गेई। पी20 बैठका दे समापनी सत्र च बोलदे होई लोकसभा अध्यक्ष ओम बिरला होरें आखेआ जे पी20 सम्मेलन दौरान सब्भनें सांसदें सांझा बयान अपनाया ते पारित कीता, जेह्ड़ी जे बड़ी मान्नै आह्ली गल्ल ऐ ते जेह्ड़ा सांसदें दी प्रतिबद्धता गी व्यक्त करदा ऐ। श्री बिरला होरें आखेआ जे इस द'ऊं दिनें दे सम्मेलन च हाल दे वैश्विक चुनौतियें दे बारे च चर्चा कीती गेई। उ'नें आखेआ जे एह् जरूरी ऐ जे सांसद कि'यां इ'नें मुश्कलें थमां पार पाने लेई भविक्ख दी रूपरेखा त्यार करा करदे न। पर्यावरण लेई जीवन शैली उप्पर इक संसदीय फोरम दा आयोजन बी कीता गेआ, जिस ताईं टिकाऊ जीवन शैली गी अपनाने गी बढ़ावा देना मुक्ख लक्ष्य ऐ। जी20 संसदीय पीठासीन अध्यक्षें दी नौमीं बैठका दा कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उद्घाटन कीता हा। पैह्ले ध्याड़े पीठासीन अध्यक्षें सांझा बयान च सब्भनें दी सैह्मति कन्नै पारित कीता, जिसदा संसद अंतर्राष्ट्रीय शांति, समृद्धि ते सद्भाव कन्नै मुद्दें दे हल लेई संसदीय कूटनीति ते गल्लबात गी बढ़ावा थ्होग। बैठका च मजूद पीठासीन अध्यक्षें भारत गी नारी शक्ति वंदन अधिनियम पास करने लेई मबारकबाद बी दित्ती। बनज बपार ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें नमीं दिल्ली च पीएम गति शक्ति दे 2 ब'रे पूरे होने दे मौके पर पीएम गति शक्ति सार संग्रह जारी कीता। इस सार संग्रह दे अट्ठ कम्म औने जोग खंड न, जेह्ड़े देश भरै च पीएम गति शक्ति दे मते फायदे ते व्यापक तौरा पर अपनाने गी दर्शांदा ऐ। बनज ते उद्योग राज्य मंत्री सोम प्रकाश ते साज समेयान उद्योग ते अंदरूनी बपार गी बढ़ावा देने सरबंधी विभाग दी विशेष सचिव सुनीता दावरा होर इस मौके पर मजूद हियां। पिछले 2 ब'रें च पीएम गति शक्ति 7000 किलोमीटर शा मती एक्सप्रेसवे दी योजना बनाने च म्हत्तवपूर्ण रेहा ऐ। पीएम गति शक्ति तैह्त अखीरली थाह्र सरबंधित सर्वेक्षण लेई पिछले ब'रे 57 परियोजनाएं दे मुकाबले 2022-23 च कोई 400 परियोजनाएं गी नमीं रेल लाएं लेई त्यार कीता गेआ ऐ। पीएम गति शक्ति इक अनूठे बुनियादी ढांचे दी योजना दा प्रतिनिधित्व करदी ऐ, जिस च फैसला करने ताईं जानकारी गी कठेरेआ जंदा ऐ। इस च संपर्क आह्ले नुक्तें उप्पर पारदर्शता, आर्थिक संपर्क ते होर दूइयां चीजां शामल न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। ऑपरेशन अजय दे तैह्त 235 भारतीयें गी लेइयै दूई डोआरी अज्ज बडलै इजराइल थमां इंदिरा गांधी अंतर्राश्ट्री हवाई अड्डे पुज्जी। इजराइल थमां भारती बसनीकें गी वापस आह्नने आस्तै एह् डोआरी तेल अवीव थमां रवाना होई ही। विदेश राज्यमंत्री राजकुमार रंजन सिंह होरें दिल्ली हवाई अड्डे पुज्जने पर इनें यात्रियें दी अगुवानी कीती। सोशल मीडिया मंच एक्स उप्पर जारी इक सनेह राहें केंद्री मंत्री होरें आखेआ जे इनें लोकें ऑपरेशन अजय तैह्त तुरत कार्रवाई लेई भारत सरकार ते विदेश मंत्रालय दी सराहना कीती ऐ। एह्दे शा पैह्लें जंदे रोज 212 भारतीयें गी इजराइल थमां सुरक्षित वापस आह्नेआ गेआ हा। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें इजराइल थमां भारत परतोने दे ख्वाहिशमंद लोकें दी सुविधा लेई ऑपरेशन अजय शुरू कराने दा ऐलान कीता हा। फलस्तीन दे आतंकी गुट हमास ते इजराइल बश्कार जारी संघर्ष दे मद्देनजर एह् फैसला लैता गेआ। अमरीका दे विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन होरें आखेआ ऐ जे इजराइल दी कार्रवाई कुसै प्रतिक्रिया च नेईं, सगुआं आत्मरक्षा च कीती जा करदी कार्रवाई ऐ। कतर दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै इक सांझे संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे हमास ने वैशियाना आतंकी हमला करियै 1300 लोकें दी हत्या करी दित्ती। इस्सै करियै इजराइल गी गाजा च अभियान चलाना पेआ। ब्लिंकन होरें आखेआ जे गाजा च मनुक्खी सहायता पुजाना बड़ा औखा कम्म ऐ, कीजे आतंकी गुट हमास अजें बी आम लोकें गी सुरक्षा कवच दे तौरा पर इस्तेमाल करा करदा ऐ ते फिलिस्तीनी नागरिकें गी दक्खनी गाजा जाने थमां रोका करदा ऐ। उनें आखेआ जे अमरीका कतर समेत अपने सब्भनें मित्र मुल्खें कन्नै मिलियै उत्थें मनुक्खी सहायता पुजाने दे जतन करा'रदा ऐ। ब्लिंकन होरें आखेआ जे आम लोकें गी कोई नुकसान नेईं पुज्जै, एह्दे लेई हर मुमकिन एहतियात बरतनी जरूरी ऐ, पर इजराइल कन्नै जेह्ड़ा किश होआ, उस स्थिति च कोई बी मुल्ख उ'यै करोग जेह्ड़ा इजराइल ने कीता ऐ। Chief of defence staff general Anil Chauhan होरें आखेआ जे भारत दी राश्ट्री सुरक्षा सरबंधी रणनीति अज्जै कल्लै दे दौर दी जंग दे तौर तरीकें मुजब विकसित होआ करदी ऐ। ओह् अज्ज बेंगलुरु च 14वें एयर चीफ मार्शल एल एम कत्रे यादगारी लैक्चर दौरान मुक्ख भाशन देआ करदे हे। उनें आखेआ जे भू राजनीतिक, आर्थिक ते तकनीकी बदलाव नमियां चुनौतियें ते खतरे पैदा करा करदे न। उनें आखेआ जे परानी व्यवस्था खत्म होआ करदियां न ते नमियां व्यवस्थां अजें स्थिर नेईं होई दियां। उनें आखेआ जे कुल संसारी सतह पर ना कोई कुसै दा स्थायी दुश्मन ऐ ते ना गै स्थायी दोस्त। उनें इब्बी आखेआ जे भारत प्रशांत खित्ते च चीन दी दखलअंदाजी, रूस यूक्रेन जंग ते हमास ते इजराइल बश्कार जारी संघर्ष ने यक्को तक्की आह्ली स्थिति पैदा करी दित्ती ऐ। जनरल चौहान होरें आखेआ जे भारत वैश्विक दक्खन दी आवाज बनियै उब्भरा करदा ऐ। बक्ख-बक्ख हिस्सें धड़ें च बंडोई दी दुनिया च बड़ी म्हत्तवपूर्ण भूमिका निभा करदा ऐ। भारत गी विकसित, सशक्त ते आत्मनिर्भर बनाने लेई रक्षा बलें आसेआ राश्ट्री सुरक्षा लेई नमियें नीतियें ते तौर तरीकें गी अपनाया जा करदा ऐ। जनरल होरें आखेआ जे थिएटर कमान इस दिशा च पुट्टी गेदी सब्भनें शा म्हत्तवपूर्ण गैं ऐ। इस प्रक्रिया तैह्त थेहारबंद बलें दे त्रौनें अंगें बश्कार तालमेल बधाया जा करदा ऐ। सेना कमांडरें दा सम्मेलन इस म्हीने दी 16 तरीक शा लेइयै 20 तरीक तोड़ी नमीं दिल्ली च लग्गोग। इस शीर्ष स्तर दे द'ऊं ब'रें आह्ले सम्मेलन च भारतीय फौज कन्नै सरबंधत नीतिगत फैसलें दे बारे च विचार विमर्श कीता जंदा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर 18 अक्तूबर गी सम्मेलन च शामल होङन। Chief of Defence Staff General Anil Chauhan, Chief of Army Staff General Manoj Pande ते Chief of Air Staff V R Chaudhari होर किट्ठ गी संबोधित करङन। सरकार दे प्रधान वैज्ञानिक सलाहकार डाक्टर अजय कुमार सूद होर बी राश्ट्री सुरक्षा लेई टैक्नालोजी दा लाह् लैने दे विशे पर व्याख्या देङन। फौज दा शीर्ष नेतृत्व भारतीय फौज दी रणनीतियें कन्नै सरबंधत त्यारियें दी समीक्षा दे अलावा हाल दी ते भविक्ख दी सुरक्षा गतिविधियें दे बारे च विचार विमर्श करग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। गुजरात दे अहमदाबाद च भारत ते पाकिस्तान बश्कार विश्व कप दा अज्ज 12वां मुकाबला चला करदा ऐ। भारतीय कप्तान रोहित शर्मा ने टॉस जित्तियै पैह्लें गेंदबाजी करने दा फैसला लैता। पैह्ले खेढदे होई पाकिस्तान दी पूरी टीम छड़े 191 रन्स गै बनाई सकी ते भारत गी जित्त लेई 192 रन्स दा लक्ष्य दित्ते दा ऐ। बाबर आजम ने सभनें शा मते 50 रन्स बनाए। पाकिस्तान दी शुरुआत ते उआं ठीक-ठाक रेही, पर एह् रफ्तार मते चिरै तोड़ी बनी दी नेईं रेही सकी। पैह्ले विकेट लेई अब्दुल्ला शफीक ते इमाम उल हक ने 41 रन्स दी सांझेदारी कीती। त्रिये विकेट लेई कप्तान बाबर ते मोहम्मद रिजवान ने 82 रन जोड़े, पर ओह्दे बाद पाकिस्तान दी पारी गी ठेडे लग्गना शुरू होई गे ते सऊद शकील 6, इफ्तिखार अहमद 4, शादाब खान 2, मोहम्मद नवाज 4 पर तौले-तौले आउट होई गे। 192 रन्स दे लक्ष्य दा पिच्छा करदे होई भारत ने हुनै कोला किश चिर पैह्लें तोड़ी 21 ओवरें च द'ऊं विकटें दे नुकसान उप्पर 154 रन्स बनाई लैते दे हे। पंजाब पुलसै केंद्री एजेंसी दे सैह्योग कन्नै चलाए गेदे इक सांझे अभियान च लश्करे तैयबा दे इक गिरोह दा पर्दाफाश करदे होई द'ऊं लोकें गी गिरफ्तार कीता ऐ। एह् लोक जम्मू कश्मीर दे बसनीक दस्से जा करदे न। इस अभियान गी अमृतसर च पंजाब पुलस दे विशेष कार्रवाइयें सरबंधी सीगे ने अंजाम दित्ता ऐ। इस बारै सोशल मीडिया पर जानकारी सांझे करदे होई डीजीपी गौरव यादव होरें दस्सेआ जे गिरफ्तार कीते गेदे लोकें थमां दो आईईडी, दो हत्थ गोले, इक पिस्तौल, दो मैगजीनां, 24 कारतूस, इक टाइमर स्विच, अट्ठ डेटोनेटर ते चार बैटरियां बरामद कीतियां गेइयां न। इस आतंकी गिरोह गी लश्करे तैयबा दे सक्रिय सदस्य फिरदौस अहमद भट्ट आसेआ चलाया जा करदा हा। डीजीपी होरें आखेआ जे औंदे ध्यारें शा पैह्लें पंजाब च रमानदारी भंग करने दे भैड़े षडयंत्र रचे जा करदे न, जिनेंगी अस पूरी चाल्ली नाकाम बनाई देगे। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें अज्ज नागालैंड दे पैह्ले मैडिकल कालेज दा राजधानी कोहिमा दे फ्री बागई च उद्घाटन कीता। इस मौके उनें आखेआ जे संस्थान कन्नै सेह्तमंद ते खुशहाल भारत दी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सोच ते दूरदृष्टि गी ताकत थ्होग। इस मौके पर मजूद नागालैंड दे मुक्खमंत्री नेफ्यू रियो होरें आखेआ जे उत्थै मैडिकल कालेज दी स्थापना इलाज मुआलजे लेई सुविधा लेई जारी 2030 दे लक्ष्य गी पूरा करने च मददगार साबत होग। सरकार ने हर ब'रे 23 अगस्त गी राश्ट्री अंतरिक्ष दिवस मनाने दी घोशणा कीती ऐ। चन्नै पर विक्रम अंतरिक्ष यान दे पुज्जने ते चन्नै दी धरती उप्पर प्रज्ञान रोवर दे उतरने दे चेते च इस ध्याड़े गी राश्ट्री अंतरिक्ष दिवस दे रूपै च मनाने दा फैसला लैता गेआ ऐ। अज्ज जारी इक गजट अधिसूचना च अंतरिक्ष विभाग ने आखेआ ऐ जे इस ऐतिहासिक मिशन दे नतीजे दे तौरा पर समूलची मनुक्खता गी बड़ा मता फायदा थ्होग। अधिसूचना च आखेआ गेदा ऐ जे अंतरिक्ष क्षेत्र च भारतीय मिशन देश दी बधदी समर्थ ते रुतबे च 23 अगस्त इक बड़ा महत्वपूर्ण मील दा पत्थर ऐ। एह्दे नै नौजवानें अंदर विज्ञान, टेक्नोलाजी, गणित, इंजीनियरिंग जनेह् विशें च दिलचस्पी बधोग। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ते श्रीलंका ने 40 ब'रें बाद अज्ज भारत दे नागापत्तनम ते श्रीलंका दे कांकेसंतुरई बश्कार फेरी सेवा शुरू करी दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मुंबई च अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति दे 141वें सत्र दा उद्घाटन करा करदे न। आपरेशन अजय तैह्त 235 भारतीयें गी लेइयै दूई डोआरी अज्ज बडलै इस्राइल थमां नमीं दिल्ली पुज्जी। अमरीकी विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदा आखना ऐ जे इस्राइल दी कार्रवाई कुसै प्रतिक्रिया च नेईं, सगुआं आत्मरक्षा च कीती गेदी कार्रवाई ऐ। ते आईसीसी विश्व कप च एल्लै भारत ते पाकिस्तान बश्कार गुजरात दे अहमदाबाद च बड़ा दिलचस्प मुकाबला चला करदा ऐ। पैह्ले खेढदे होई पाकिस्तान ने भारत गी जित्त लेई 192 रन्स दा लक्ष्य दित्ते दा ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।